दुर्गा मैया की जय। तब ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओतकी जुवार जम्मो देवता चले लग गे कहाँ? ब्रह्मलोक। त्राहि माम प्रभो। कथे काय जी, वो तो आसन डोलत हे गा। काबर? शंकर जी हा धनुष ला दे दे हे रावण ला, अउ अगर वो धनुष ला लंका लेग गे नहीं रावण हा, त लीला बिगड़ जही महाराज। त कइसे करबो? कथे चल न शंकर जी कर जाबो। तब तो चले लग गे जम्मो देवता, है नी? ब्रह्मा कथे एके झन नी जान, त कइसे? विष्णु जी घलोक साथ में लेगबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, अइसे किहिन त जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे दादा। त भगवान विष्णु शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी सांप। एती देख ना वो सांप निकले हे, अंते ल देखथस। हजार मुड़ी सांप में भगवान नारायण सुते हे ददा, अउ सुते हे त लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह सांप में सुते रहिस बहिनी, ठंडा ठंडा सांप में सुतही तेकर नींद परही। चल तो पिरपिटी में सुत के बता ते, हमन मरहा सांप सन नी सुत सकान। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। उदे पाछू डहर हावे ते। वो 11 दिन ले वो देखतेच रही गा। दुर्गा माता ही वहू देखही, जे देवता ल देख ले जी, वो लीप लाभ नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पलक झपक दिही नहीं, त हम परलय हो जाही, नी बाँचा। पलक झपकते परलय, अउ पलक उठाते सृजन, ये देवता मन में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन कथे भगवान विष्णु सुते रहिस, सुते नहीं देवी देवता मन। हाँ, वाह, वाह। नी पतियाबे त पूछ ले जाके ओदे। हव गा ते नी सुतास कहे। भगवान ला, देवी अउ देवता मन सुत जाही, दुनिया ल कोन राखही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन में सूर्य ओकर आँखी हे अउ रात में चंद्रमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र अउ सूर्य दोनों भगवान के आँखी हे, नयन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नी सुते, फेर वो देवारी के दिन, सुरहुती के दिन गाना बनाए हे, दोकहा मन। सुरहुती गौरी गौरा बइठे ते दिन, पहिली चौंर चघाथे ते वेद पुराण में बरनन हे, तब ही के चढ़ाथे नी। हाँ, अब तो पढ़इया मन घलोक पढ़ाथे, पढ़े रबे बेटी, तब जाबे तो ससुर के मुड़ी में चौंर चघाबे कहे। यानी सीखे रबे त तो ससुरार में गाबे, अउ संस्कृति ल सिखोथे सरकार ह घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ गाथे ददा, कइसे? देवी देवता नी सुते, गौरा सुते मोर गौरी, ते सुत तोल बीमारी झपाए हे। देवी देवता सुतही, अउ देवता सुत जाही, दुनिया ल ते राखबे, ते फरा रोटी ल खाओ, मर सुत ओ दार। ओ नी सुते ददा। एक ठन अउ गाथे, बाजा सुते, वो बजनिया सुते। बाजा सुतही, बजनिया भले सुत जाही। अउ ढोलक ल रात दिन मारत हन हमन, अउ मैं सुतहूँ बबा कती त ढोलक वाला कइसे एला बजाही का? अब बाजा ल कतको जुवान बजाओ त बाजहीच ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता मन नी सुते, जम्मो देवता चले लगे भगवान के नारायण दरबार, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण दबात हे लक्ष्मी माता, नारी बर एके ठन धरम, पति के सेवा करो, गोड़ हाथ लगड़े करो कहात। ददा मन के, त आजकल कहाँ पाबे, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। अउ रात भर नी लगड़ाय गा, ले भई गे आराम कर कही। कम से कम पति के चरण सेवा कर ले। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। हाँ, नारी के धर्म हे, पहिली पति ल दे दे, ओकर बाद ते खाबे, त कहाँ पाबे? पहिली त अपने मन दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो हा गली म निकल जाही कई झन, मुड़ाल गे हे, देखत रबो। कमा धमा रबे अउ घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए हे," कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइस ते खाइस संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा ह, हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा ल नी जानस। अरे हे न वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जही। खाए ल नी दे सकत, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते ह। ओला खाएच बर नी देना हे, तब कइसे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका अकन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस, पति जूठा परसादी, उही महापरसाद। पति जूठा परसादी, उमे ते हेर अउ खा। पति के जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर